जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के समय अभी बजे हवय लगभग 10:30, अउ मौसम ला देख सकथो आप मन ह, कितना ज़्यादा बदली आहे अउ पानी भी ह गिरे हवय। अउ मैं ह बैठी हव अंगना में, ये देखा सब्जी जेन हे बनत हवय मोर। तो का सब्जी बनत हवय आप मन ला बतात हव। तो ये देखा आलू अउ गोभी के सब्जी जेन हे बनत हवय। तो ये देखो, अउ आगी के तीर बैठे रहिबे ना, त अच्छा भी लगथे, है ना। ये देखा, आगी जलत रहिथे, अउ एमेर बैठे रहा, बढ़िया से खाना बनात रहा, तो मन ह भी अच्छा लगथे। अउ हमर यहाँ सब लइका मन जेन हवय, स्कूल चल दे हवय, अउ मन नाश्ता वास्ता करके, अउ बाकी मन भी कर लीन। ओखर बाद फिर मैं है ना खाना बनाए ला शुरू करथौं। सुबह से जेन हे मैं नहा लेथौं अउ पूजा पाठ ला कर लेथौं ना, ओखर बाद फिर मैं खाना बनाना स्टार्ट करथौं। माँ ह रोटी ला बना लिए रहिस हवय, रोटी ला बना के फिर उमन ह खाइस हवय, खा के फिर गइस हवय। अउ रात में बारिश बहुत ज़्यादा होइस हे संगवारी हो, एकर वजह से जेन हे ना आज कपड़ा मन ला भी ज़्यादा कन नइ धोए हवं, मैं रखा रहिस हवय, जो जो पहने के रहिस हे वही बस मन ला मैं ह धोए हवं, काबर के सूखे नहीं ना बारिश में। तो ये देखा मोर सब्जी जेन हे, ये दे आलू अउ गोभी के सब्जी जेन हे मैं ह बनावत हवं। अभी के टाइम में जेन हे ना आलू, गोभी, भांटा, आलू, सेमी, मटर, यही सब्जी जेन हे बनत हे। तो ढक देथंव बस थोड़ा समय के लिए, ओकर बाद पक जही ना, फिर मैं ह चावल चढ़ाहां अउ दाल चढ़ाहां। अउ चलो फिर बने रहिहव आप मन ह वीडियो में। ओकर बाद फिर मैं ह तो ये देखो घर में जेन हे ना, इमन सब झन मन ह गे हे, पूरा घर जेन हवय कपड़ा मन में फैले हुए हे। खाना बनाए के बाद मैं ह पूरा घर ला जेन हे साफ सफाई करथंव, ओकर बाद फिर दोपहर में भी अपन काम करथंव। आज जेन हवय ना ब्लाउज सिलहूं मैं ह, ब्लाउज रखाए हवय, ब्लाउज मन ला भी मोला सिलना हे। तो चलो फिर बने रहिहा संगवारी हो वीडियो में, अउ अच्छा लगी चैनल ह ना तो लाइक सब्सक्राइब अउ कमेंट करके मोला जरूर बताहा। तो चलो फिर मैं अपन काम ला जेन हे कर लेथंव, फिर बाद में आप मन से मिलिहूं। तो ये देखा संगवारी हो, घर मन ला जेन हे मैं अच्छा से साफ सुथरा करके रख दी हूँ। आप मन देख सकत हो, बहुत ज़्यादा लइका मन जब रहिथे ना, पूरा फैला दे रहिथे। जब उमन स्कूल चल देथे, अपन अपन काम करे ल धर लेथे, नाश्ता वास्ता करे के बाद फिर उमन ह जाथे ना, तब फिर मैं ह खाना बना के फिर ये सब ला करे हूँ। अउ ये देखा चूल्हा में जेन हवय, मैं ह खाना बनाए रहे हूँ अउ बढ़िया से साफ सुथरा कर दिए हूँ। अउ सीमेंट के चूल्हा हे संगवारी हो, एकर वजह से जेन हे ना नइ भींगय। अउ आंगन ला जेन हवय हमर फ्लोरिंग हो गे हे, ये भी थोड़ा से सूख जथे। तो हल्का से अभी धूप करे हे, बाकी जेन हे पानी बहुत ज़्यादा गिरे हवय। अउ हो सकथे आज रात कन भी बहुत ज़्यादा पानी गिरही, काबर मौसम ज़्यादा बदलत हे। मौसम बिना मतलब के जेन हे अभी परेशान करे ला किसान मन ला आए हवय। अउ हमर मइके कोती तो संगवारी हो करा गिरे हवय, तो तिवरा अउ राहेर पूरा नुकसान हो गए हवय। तो ये देखो, ये जगह जेन हवय, मैं ह लगा रहे मेथी, तो मेथी अच्छा से बढ़ गे रहिसे, लेकिन पानी बादर म जेन हे ना गलत जाथे। अउ ये है केसरैया के फूल, तो केसरैया के फूल जेन हे भगवान भोलेनाथ ला बहुत प्रसन्न करथे संगवारी हो। अउ माने गए हे कि एक रति सोना के बराबर जेन हे केसरैया के फूल चढ़ाए से हमन ला फल जेन हे मिलथे, मतलब पुण्य मिलथे। अउ गेंदा के फूल ह गुलाब के। अभी है विद्यापति, तो मैं मुंगेली कलेक्ट्रेट में गे रहे हूँ ना, अभी लगभग साल भर से ऊपर पहली मीटिंग में, तो छोटे से लेके आ रहे हूँ, वो इतना बड़े हो गए, आप मन देख सकते हो कितना अच्छा लगथे। अब ये है दवना बोलथे येला संगवारी हो, तो ये ह जेन हे ना नजर वजर नहीं लगा एला घर के दुआरी में लगाए से, अउ खास करके छोटे लइका जब रहिथे ना तो माँ ह भी एला कान में खोंचथे, ऐसे हमर मान्यता है छत्तीसगढ़ में। अभी है शमी के पेड़, तो एला मैं आंगन के किनारे में लाके लगाए हव। मनी प्लांट जेन हवय बड़े हो गए हे मोर, अउ पान के पत्ता भी है, तो किनारे किनारे दीवाल से जेन हे एला मैं ऊपर के ओर लेके जात हव। तो चलो फिर दोपहर के टाइम हो गए हे, तो हमर यहाँ जेन हवय ना खाना वाना हो गए, ओकर बाद फिर जेन हे मैं अपन ब्लाउज ला जेन हे आधा सिल लिए रहे हव, अउ आधा सिले के बाद फिर एमा लेस लगाना बाकी रहिस हवय। तो ज़्यादा कन तो आप मन ला नहीं दिखाओ संगवारी हो, काबर कि अच्छा भी नहीं लगे अउ वीडियो पूरा लंबा हो जाथे एकर वजह से। तो लेस जेन हे ना मैं किनारे में लगा देथव पाइपिंग के जगह में, अउ नीचे बॉर्डर में लगाहूँ। तो देखियो आप मन ह, तो दोपहर के टाइम में ना खाली ऐसे मिलथे, तो मैं अपन घर के काम ला निपटाए के बाद, वीडियो के काम ला निपटाए के बाद फिर एमर मैं ह वीडियो देखथव अउ काम भी करथव। अउ माँ ह ए जगह अभी स्कूल से उहू आइस हवय, अपन लगभग 2:30-3 बज जाथे उहू ला स्कूल से आत, तो थोड़ा से वह आराम करथे दोपहर के समय में। लेकिन मोला तो आराम नहीं मिला, ना ही मैं आराम करना चाहव, काबर कि मैं कुछ ना कुछ काम जेन हे करते रहिथव। तो अगर मैं ह सो जाहव तो मोर काम ला कोन करही संगवारी हो, आप मन समझ सकथव। अउ जब तक हमन ह सियानावस्था में जेन हे अलग होथे, लेकिन हमर उम्र अभी अलग हे कुछ काम करे के, तो एकर वजह से जेन हे मैं ना हमेशा कुछ ना कुछ काम करत रहिथंव। जो सोइस वो ह खोइस, जो पाइस तेन, जेन जागिस तेन ह पाइस, ऐसे वाले सिद्धांत हो जाथे। तो कभी कभी जब तबीयत ठीक नहीं रहे तो आराम भी कर लेना चाही, लेकिन हमन ला जब तक अच्छा लगथे तब तक हमन अपन काम ला आगे बढ़ाते रहना चाही। तो ये देखो, ये है मोर मशीन संगवारी हो, मैं हा लगभग एला ले रही हूँ 2006 में ले रही मैं हा, जब मोर बाबू मन हा नहीं हो रहिसे। आज तक जेन हे मोर मशीन चलत हे, बहुत ही अच्छा हवय और एकदम फ्रेश चलथे ये हा। तो चलो फिर मैं हा एमा के जेन लेस हे ओला लगा लेथंव। लेस लगाए में ना बहुत सुंदर दिखथे। तो ये देखा संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे मैं हा ब्लाउज ला सिले हूँ। आप मन बताओ, बस मैं अपन यूज के लिए ऐसे ही सिल लेथंव, कोखरो मेरन जेन हवय मैं आश्रित नहीं हवंव कि ब्लाउज सिलही ऐसे करके। अउ मैं ह ना, जब हमर यहाँ शिविर लगे रहिसे, समझ सकथव आप मन हा, तो सब झन मन सीखे रहिसे, तो वही में महूँ सीखे रही हूँ। लेकिन मोर किस्मत अच्छा है कि मैं एक बार में ही सीख गेंव। जब मोर पास मशीन भी नहीं रहिसे, ओकरे में सीखे रही हूँ। तो देख सकथव, लेस जेन हे मैं लगा दिए हूँ, थोड़ा भी टाइट है ना, एकर वजह से, लेकिन बहुत सुंदर बने। हमन हा जेन हे कर सकथन इतना काम ला, जो हर महिला ला सिलाई कढ़ाई के काम आना चाहिए। चलो संगवारी, फिर आप मन से जेन हे थोड़ा समय के बाद में मैं हा मिलत हवं। तो ये देखिए संगवारी हो, आप मन हा मोर ब्लाउज जेन हे सिला गए है ना, अउ अभी जेन हे बाय लगभग 3:30 बज गए हवय। अउ ओखर बाद जेन हे चाय बनाहा, दोपहर भर में जेन हे वही काम ला अपन कंप्लीट करे हव। बस हुक काई अउ आई जेन हे बचे हवय, तो एला जेन हे मैं हा लगा ले हव। तो चलो फिर मैं हा चाय बना देथव, कंघी वंघी जेन हे मैं कर लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलहूँ थोड़ा टाइम में। कंघी करे के बाद मिले संगवारी, मैं तो ऐसे ही वीडियो बना लेथव, कोई ज़रूरी नहीं है ना, काबर कि हमन तो एक फैमिली हरन, फैमिली में ऐसे ही चलथे, जैसे हमन घर में सिंपल तरीका से रहिथन वैसे ही मैं ह रहिथव। तो चलो फिर ब्लाउज जेन हे बन गे हे। अउ मोला जेन हे ना लंबा आस्तीन के पसंद नहीं, लेकिन दो तीन ठोक ब्लाउज ला जेन हे मैं ह बनाए हव, काबर कि सब झन मन ह पहनथे तो मोला भी बोलथे कम से कम एक आध ठो तय बना लेथस त कम से कम पहने कर, ऐसे करके एकर लिए मैं ह जेन हे वह एला सिले हवं। अउ एमा जेन हवय हमन ह रस्सी वस्सी भी लगा सकथन, लेकिन अगर हमन ह फिटिंग ब्लाउज सिलथन ना तो रस्सी लगाए के भी मोला जरूरत नहीं रहय, एखर वजह से। अउ लेस जेन हे लगे रहिथे ना तो सुंदर दिखथे, अउ खास करके ये काला कलर के हे ना तो बहुत सुंदर लगत हवय। अब ये ब्लाउज ला जेन हवय, मोर माँ ह जेन साड़ी दिए रहिस ना, वही म के साड़ी के ब्लाउज ह ये सिले हव। अउ दूसर साड़ी मन के जेन हे सब ला एक एक करके जेन हे सिले हव। अउ रात को समय जेन हे भाई मैं एकर कटिंग कर रहे हव, अउ दिन म ये दे सिलाई भी हो गए। तो चलो संगवारी हो, मैं चाय बना लेथव, ओकर बाद फिर आप मन से एक झन बहुत ही अच्छा योजना के बारे में बताहूँ। अगर आप मन ह वीडियो में दिलचस्पी रखथव तो वीडियो जरूर देखियो, अउ एमा जेन हवय अपन विचार जरूर दिहो। बहुत अच्छा योजना है संगवारी हो, आप सब ये योजना के लाभ ले सकथव। तो चलो फिर मैं चाय वाय बनाए के बाद फिर कंघी करे के बाद आप मन से जेन हे मिलत हव, ठीक है। तो संगवारी हो, हमर मन के चाय वाय जेन हो गए हे, अब हो गए हे शाम के समय। तो आप मन ला जेन हे बात बताहूँ बोलत रही, वही बात आप मन के बीच में लाए हव मैं हा। अउ आज के योजना के बारे में जेन हे आप मन ला बतात हव, बहुत ही अच्छा योजना है, आप सब भी एकर लाभ उठा सकथव। अउ ये भविष्य के योजना हरे, काबर कि एक समय ऐसे आथे जब हमर पास में 1 रुपया पैसा भी नहीं रहय, हमन दूसर ऊपर आश्रित हो जाथन। ये वही समय के लिए उपयोगी चीज है। तो का हरे, आप मन ला दिखात हव मैं हा। तो ये योजना के नाम है संगवारी हो, प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना। बहुत ही अच्छा योजना है, एखर लाभ तो मैं उठा चुकी हूँ। आप मन देख सकथव, अपन अउ अपन जेन पतिदेव हे ओखर नाम से जेन हे ये कार्ड ला बनवाए हव मैं हा। अउ एक कार्ड के फायदा आप मन ला बतात हव मैं हा, जेन प्रकार से हमन हा पेंशन पाथन ना, वही प्रकार के जेन हे ये हा पेंशन योजना हरे। जब हमन 60 वर्ष की उम्र में जाबो ना, तब हमन ला जेन हे ये मा पेंशन जेन हे अपने आप मिलना स्टार्ट हो जाही। मतलब हमला लगभग जेन हवय 15 से 20 साल तक जेन हवय एमा पैसा डालना पड़थे, बहुत ही कम पैसा डालना पड़थे। जितना हम पैसा डालथन ना, उतना सरकार भी एक हमर खाता में पैसा डालथे। अउ एक नियमित अवधि रहिथे, जेन म जेन हे हमन ला पैसा मिलना शुरू हो जाथे। तो संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ कि एक समय 60 वर्ष की उम्र में आप समझ सकथव कि शरीर जेन हवय एकदम शिथिल हो जाथे। हर आदमी जेन हे दवाई पानी के ऊपर आश्रित हो जाथे। अउ आजकल के जनरेशन ला आप मन देख सकथव, अगर आप मन सोचिहो ना, अउ बहू मन ह जेन हे हमन ला हमर करही ऐसे करके, तो बिल्कुल नहीं है संगवारी। तो एक झन रहिस हवय श्रवण कुमार, अउ एक झन रहिस हवय भगवान राम। दूसर कोई अउ आज तक पैदा नहीं होए संगवारी हो, तीसरा जेन हवय। तो ये बहुत ही अच्छा योजना हरे, आप मन भी एकर लाभ ला जेन हे उठावव। अउ हम तो उठा लिए हन, मतलब मोला कम से कम 1.5 साल से ऊपर हो गए हवय, जब से स्टार्ट होए ना तब से ही मैं जेन हे बनवा लिए हूँ। अउ महीना में जेन हवय एकर पैसा जेन हे कटत रहिथे, अउ साथ में जेन हवय सरकार भी एमा पैसा डालथे। तो एक निश्चित समय म 60 वर्ष के उम्र म लगभग 3000 रुपये जेन हे महीना एमा दे जाही। तो कइसे लगिस हे आज के योजना ह, अउ अपन लिए भी, है ना संगवारी हो? काबर कि जब तक हमन ला कुछ ज्ञान के बात, कुछ सीख अउ कुछ जेन हे हमन ला अच्छा से चीज़ फायदा के नहीं होवय, तब तक अच्छा नहीं लगे ना। एकर वजह से मैं जेन हे आप मन के फायदा के लिए जेन हे ये चीज़ ला जेन हे बतात रहिथंव। मोर उद्देश्य वही हवय। आप मन ला कइसे लगथे, बिल्कुल कमेंट करके बताहा। अउ जो भी योजना हे, जो भी चीज़ हे मोर पास हे अउ नहीं भी हे, वोला भी आप मन के बीच में बताहूँ। तो चलो, आज की वीडियो यहीं तक रहिसे संगवारी हो। हो गए हे शाम के बेरा, अब मैं ह जेन हवय अपन शाम के काम ला जेन हे करिहूँ। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, अच्छा से रेसिपी के साथ, अच्छा से जानकारी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।